जय धर्म, जय सरना। दोस्तों, हमारे धर्म दीदी लोग सरना समाज से और सरना धर्म से जिस तरह से जुड़ाव और लगाव और प्रेम के साथ में धर्म को आगे बढ़ा रही है, उन्हीं के शब्दों से हम अभी आपको सुनाना चाहेंगे और अपना परिचय दे के बताइए। एंग्है नामे हिके, उहाँ तो होरमारिन जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे हिके सोनी कच्छप। एंग्है ससुरार हिके चरका डंगरा, और एंग्है नैहर हिके ई अरको पतरा टोली, चंदा टोली। तो एंग्है जितेन और लल्लू दादा सिकदस, दादा भौजी हिकने। तो इकला झंडा उरखा और एंगा गे सपना ख़क्खरकी रहचा। पद्दन रहचकन और एंगा गे झंडा एथरा असन भी, लेकिन विश्वास मा नना लिक्कन। तब पैरी मंजा, तब फोन नंजर, झंडा ख़क्खरकी रई बाकी। तो एंगा तो सपना चिच्चन तख़ादन बाकी, लेकिन मेख़ोर ताप कालोन बाकी, एन भी सोचादन। मेख़ोर ताप कालोन बाकी सोचादन। तले एंग्है जिया मा पत्ता लगी, ख़ने इसकी तबियत भी खराब रहचा एंग्है पतिस गही। ख़ने आसिन बाचकन एन गुचा, गुचा असन कालोत की बेस मनो काले बाकी। जबरदस्ती ओन्दरकन आसिन। मा बरा बेद्दा ता सन्नू ओन्दरकन। तले पूजा उठी नंजस, तले केरकम। तले बढ़िया मंजस आस भी। तले केरकम तले और बरात उक्का लेखन और बरचकन। और बरचकन दोबारा। तले बाचकम कि ठीक रई, एन इसन रओन एन। बाकी एन इसन 15 दिन लेखे रहचकन। और हुरमी कोड़ा कोड़ा अंतन हुरमी नीरकन। सचमुच झंडा बरचा केरा, आयो गही और नासगो गही एड़पा नू मला, तेंगा बहुत दव, एकदम दव लेखे लग्गी, एंगा आंसू खतरा हेलरा एकदम एरा की। एन्ने लेखे एड़पा, और एकदम एंगा जिया नू, एकदम काया नू, बाबा रे बाबा, एकदम बरचा केरा एंगा जिया और काया नू, एकदम रूसी लगना लेखे लग्गा लगी, चीख़ा तो मने मने, बेस ले लग्गा लगी एकदम, एकदम इंजोत मंजा केरा एड़पा दिम एंगा गे, बहुत बेस लग्गिया केरा एकदम। से एकदम दादा और नासगो एकदम एड़पा खोजा गे एकदम अक्कुन खड़ा मंजर केरा। और अक्कुन चाला आयो बरचा तो होरमर सुखी शांति रअनर अक्कुन। और चाला आयोन सेवा नना की होरमर दव लेकन झंडा भी गड़ा बेद्दनर। और छोटे छोटे ख़द्दारिन भी उपास पियास ख़क्खरा लगी। तो आयो गही इन्दा कोहाँ ताकत और चाला आयो गही इन्दा कोहाँ आशीर्वाद कि होरमारिन ओन जुट नना गे आ चाहा लगी, लेकिन इन्ना विश्वास मा ननानर और चारो कोड़ा नू झंडा एदआ गे लक्की रई आयो, और गोट्टे पद्दा नू इन्ना झंडा लेके होरमारिन विश्वास चितो। इन्ना नमा गे आदिवासी आलारिन जागरूक मन्ना हिके, और नमा गे ओन्टा डहरे नू काना रई, एकदम गलत डहरे नू, दूसरा गे डहरे नू मल्ला काना, एकदम सीधे सीधे डहरे नू काना रई, और इन्ना चाला आयो गही अयंग ही एकदम ओहमा पाड़ना रई, और ओन जुट मनर की इन्ना एकदम सौंसे राजिन कमना रई, और गोट्टे संसार नू, गोट्टे राजी नू इन्ना दुनिया दुनिया चैरो कोड़न ता एकदम आदिवासी आलारिन ओन जुट नन्ना रई, और इसन एकदम चाला आयो एकदम मेख़ो, जरूर मेख़ो, और बरा होरमर और चाला आयो गने आशीर्वाद नेआ, और एकदम काला और दुख तकलीफन एकदम तरकुटी नना एकदम। एन मा बरा बेद्दा लिक्कन इन्ना, ख़ने एंग्है एड़पन गोजर कोरचा और मुरुख इज्जत उज्जु कुद्दी, ख़ने एन बादन की एन मा काला बेद्दादन से ले एंगन कुद्बा लगी बाकी एन भी चइल बरचकन। इन्ना चइल, पहिला उपास नू तो पोलकन बरा, लेकिन दूसरा उपास तोड़ना ला इन्ना बरचकादन एन।